मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के एक नया ब्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी तक ना हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब नहीं करे हो, तो सबसे पहले हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब कर देव। तो संगवारी हो, कल ना रथ यात्रा हे, तो आप मन ला एडवांस में रथ यात्रा के हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी हो, अभी ना मैं छत में बैठे हाबों, तो देख सकथो संगवारी हो, आज के मौसम कुछ खराब टाइप से लगत हे। और आप मन तनी के मौसम कैसे हाबे, तेला कमेंट में कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो, देख सकथो, मैं अभी छत में बैठे हाबों, कुछ इस प्रकार से हाबे हमर छत के माहौल हे, देख सकथो। संगवारी हो, कल न बहुत ज़्यादा पानी गिरिस हाबे, देख सकथो संगवारी हो, मस्त बोए ओए बर न एदे माटी वाटी पटकवाए हाबे, काबर कि न ये सामने में घर दिखत हे ना, वो ह घर हरे। और यही में ना बोथे संगवारी हो धान वान के, जब किसानी के दिन आथे त यही जगह में जो है किसानी करथे। कुछ इस प्रकार से हाबे, देख सकथो। और हमर गांव के माहौल कुछ इस प्रकार से हाबे संगवारी हो, देख सकथो। संगवारी हो, तुमन ला देखाथों एतनी माँ ह यहाँ दे का काम करत हाबे तेला। तो संगवारी हो, देख सकथो माँ ह एतनी ना पोछा लगात हाबे कुछ इस प्रकार से। अभी कामेच काम चलत हाबे, काबर कि ना कल रथ यात्रा हे, तेकर कारण से। कैसे माँ, का काम चलत हे? अउ का करबे तहान एकर बाद? तहान सुतना हे का? देख सकथो, चाउर ला कुछ इस प्रकार से खींचत हाबो, खिंचात घलोक नहीं हे। देख सकथो संगवारी हो। हाँ, और बड़ा कन हावे संगवारी हो, वहू ला खींचना हे, लेगना हे कमरा मन ला, काबर कि ना अभी साफ सुथरा करना हाबे, तेकर कारण से मैं ह साफ करत हाबो। देख सकथो, ये दे संगवारी हो, बड़ा कन एक जगह कर डरे हाबो। संगवारी हो, अभी ना मैं छत में हाबो, देख सकथो भैया ओ तनी जो है पेड़ ला काटत हाबे, काबर कि देख सकथो संगवारी हो, कुछ इस प्रकार से काटत हे पेड़ ला। ये मैं तुमन ला लेगत हाबो रथ यात्रा, जेकर न संगवारी हो, एहे हाबे रथ महारे हाबे, तेला मैं तुमन ला देखाहूँ। त चलो वीडियो पे बने रहो। इस सामने में ना पंचायत में रखे संगवारी हो रथ ला, त सीधा पंचायत में जाथन। त संगवारी हो, कल न सबसे ज़्यादा भीड़ रही, काबर कि कल न हमर गांव के रथ यात्रा हरे, तेकर कारण से ना सबसे ज़्यादा भीड़ रही। ऐसे पहली बार हमर गांव में इतना ज़्यादा भीड़ होही, ऐसे मोला लगत हे बे, काबर कि मोला पता हे बे संगवारी हो, काबर कि ना अगले साल तभो ना बहुत ज़्यादा भीड़ रहिस हाबे, लगभग ना, का बोले जा सकथे ओला, तभो ले 12-13 हजार पब्लिक आए रहिस हाबे। वैसे ये साल भी मोला लगत हाबे कि वैसे आही पब्लिक हमर गांव में, त हमर अभी ये वीडियो तो ना कल डलही, ठीक है, लेकिन ओकर पहली, एक दिन पहली बनात हाबो, ये वीडियो डलही, रथ यात्रा के दिन डलही संगवारी हो। तब फिर रथ यात्रा वाला वीडियो बनाहूँ ना, ते ह ओकर बिहान दिन डलही, यानी परसों डलही। त हमर वीडियो ला देखे बर बिल्कुल झन भुलाहू। त हमर वीडियो कैसे लगही, ते संगवारी हो, बड़ देर के छत में रहे हाबो, नीचे उतर। त संगवारी हो, हमर वीडियो तुमन ला कैसे लगथे, तेला ना कमेंट में कमेंट करके बताहू। और अभी तक ना हमर चैनल ला ना लाइक, शेयर और सब्सक्राइब नहीं करे होहू, त सबसे पहले हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर देव। और ज़्यादा से ज़्यादा ना अपन संगवारी मन करा, दोस्त यार मन करा, अपन फैमिली में भी शेयर करो कि बोरसी गांव में सबसे ज़्यादा भीड़ होवत हे, ऐसे करके। त संगवारी हो, त आज के वीडियो बस यहीं तक। तो चलो, बाय बाय। संगवारी हो, अभी मैं जस्ट घर पहुंच गया हूँ। संगवारी हो, आप मन ला होम टूर कराता हूँ एक बार घर के। संगवारी हो, ये वाला हरे मोर रूम। संगवारी हो, हमर रूम कुछ इस प्रकार से हावे, और आप मन ला दिखाता हूँ वो वाला रूम ला। और संगवारी हो, ये हरे भगवान कुरिया। संगवारी हो, कुछ इस प्रकार से हावे, देख सकथो। और दिखात हूँ संगवारी हो, और ये वाला रूम हरे रंधनी कुरिया, कुछ इस प्रकार से हावे। वो तनी भात बनाए हे अभी माँ, और का सब्जी बने हे माँ? संगवारी हो, बने हावे, का बने हावे ते? जरी बने हावे संगवारी हो। और ये वाला रूम हरे माँ मन इहाँ जो है सुतथे संगवारी हो, कुछ इस प्रकार से हावे ये वाला रूम है। संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं एंड करथन संगवारी हो। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही त हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू। माँ, ले हमर संगवारी मन ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर बोल दे। संगवारी हो, हमर लक्ष्मीकांत बेटा के वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करो। चलो संगवारी हो, बाय।